आशिक आवारा मैं बेघर बंजारा, आशिक आवारा मैं बेघर बंजारा, ढूंढे दर बदर सनम ये दिल बेचारा, नानपन के तैं मोर आशिकी, चांदनी तैं बन जा तृष्णगी, दामिनी तैं बन जा संगनी। नमस्कार दोस्तों, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हम करेंगे ये गीत की रिव्यू चांदनी 2 के। ये गाना ला गाए हैं नितिन दुबे जी और शर्मिला विश्वास जी, और ये गाना ला लिखे हैं आदरणीय बुधराज चौहान जी। ये गाना के म्यूजिक डायरेक्टर जेन है वो है नितिन दुबे जी। म्यूजिक अरेंजमेंट वो है प्रफुल्ल बेहरा जी करे हैं, कटक मिलान स्टूडियो से। और प्रोड्यूसर हैं बजरंग दुबे जी। बजरंग दुबे जी ला इस सुपरहिट गीत के लिए बहुत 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 बधाई हो। और स्क्रिप्ट है एमा नितिन दुबे जी के ही है। नितिन दुबे जी मल्टी टैलेंटेड कलाकार हैं, बहुत कुछ करते हैं। और एमा स्टार कास्ट है शशिकांत मानिकपुरी जी और अंजलि फाल्गुनी ठाकुर जी। तो एमा शशिकांत भाई के इतना मस्त एक्टिंग है, इतना बढ़िया काम है, बहुत बहुत वो दिल ला छू गे बेचारा के। ओकर एक्टिंग इतना, मतलब, बेचारगी दिखाइस अपन चेहरा में, मैं अभी भी बेचारा कहि परे ओला। मतलब वो आदमी बेहतरीन बेहतरीन एक्टर साबित होही एक दिन। तो शशिकांत जी ला भी बहुत बहुत बधाई हो उनकर एक्टिंग के लिए। और साथ में अंजलि फाल्गुनी ठाकुर जी भी अपन काम ला बहुत ही बेहतरीन अंजाम दे हे, उमन ला भी अपन एक्टिंग और डांस स्टेप्स के लिए बहुत बहुत बधाई हो। बहुत खूबसूरत हीरोइन है और बहुत भविष्य उज्जवल हे उनकर। मोला अनंत शुभकामनाएं दोनों झन ला, शशिकांत जी ला और अंजलि जी ला बहुत बहुत शुभकामनाएं हैं। अब आते हैं गाना में। गाना बहुत ही बेहतरीन लोकेशन में फिल्माए गए हे, वह गाना के चार्म ला अउ बढ़ा देथे। तो गाना ला बार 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 देखे के मन एकरे सेती करथे कि इतना खूबसूरत लोकेशन देखे बर मिलथे आदमी मन ला बार बार ये गाना देखथे तो। तो नितिन दुबे जी ला ये लोकेशन के लिए भी हार्दिक बधाई हो कि बहुत अच्छा लोकेशन चूज करिस ओमन ह। अब गाना जेन है कि आशिक आवारा बेघर बंजारा, ढूंढे दर बदर सनम ये दिल बेचारा। अब ये दोनों लाइन जेन मुखड़ा के है, ये दोनों लाइन ला कहीं भी आप हिंदुस्तान में गाहू तो ओला कोई छत्तीसगढ़ी नहीं कहे, कोई छत्तीसगढ़ी शब्द ही नहीं है एमा, है ना। तो यही बस एक कमजोरी मोला अच्छा नहीं लगा है बुधराज चौहान जी के राइटिंग में कि छत्तीसगढ़िया होके छत्तीसगढ़ी शब्द ला नहीं महत्व दे हे। भाई, हमार छत्तीसगढ़ी भाषा इतना समृद्ध है कि ओमा बहुत अच्छा से अच्छा गाना लिखे जा सकत है। तो छत्तीसगढ़ी में ही लिखो बुधराज चौहान जी, बार बार निवेदन है आपसे कि आशिक आवारा मैं बेघर बंजारा, ढूंढे दर बदर सनम ये दिल बेचारा, कहीं से भी छत्तीसगढ़ियापन नहीं है। ठीक है, का है कि हमन अगर छत्तीसगढ़ी ही में दूसरा भाषा ल मिला देंगे ना, तो धीरे धीरे वो भाषा मन ह हमर छत्तीसगढ़ी के शब्द मन ला हटात जाही। ऐसे करत करत एक दिन पूरा हमर छत्तीसगढ़ी भाषा ह एलिमिनेट हो जाही। तो फिर हमर आने वाला जेन जनरेशन है, ओमन ला पता ही नहीं रही कि छत्तीसगढ़ शब्द का है, तो मन छत्तीसगढ़ी बोलही कैसे, समझत हो बात ला? तो एखर सेती मैं कहिथंव कि छत्तीसगढ़ी शब्द ला रहन दो। गीत, गजल, गाना हमर जेन भी छत्तीसगढ़ के जेन है, ओमा रहन दो। छत्तीसगढ़ी शब्द जब रही, ओला सुनही बाद के जनरेशन ह, तो समझ में आही कि हाँ, ये छत्तीसगढ़ी शब्द है, है ना। अगर हमन अपन आप ला स्मार्ट दिखाए बर कि हम बहुत पढ़े लिखे और बहुत अच्छा राइटर हन करके, अगर आशिक आवारा बेघर बंजारा, ढूंढे दर बदर सनम, तो ये सब लिखेंगे तो का है कि ठीक भाई, पता चलथे बुधराज जी बहुत पढ़े लिखे, लेकिन एमा छत्तीसगढ़ के बहुत नुकसान है सर जी। अगर आप ला उर्दू से ही लिखना है, उर्दू में ही लिखना है तो गज़ल लिखो, गीत लिखो, हिंदी में लिखो। गज़ल भी तो विधा है उर्दू के, गज़ल लिखो ना। लेकिन जब छत्तीसगढ़ी लिखत हा तो छत्तीसगढ़ी लिखो, सीधा सीधा बात है, है ना। तो बात ला समझो थोड़ा। ओखर बाद देखो, एमा का गड़बड़ होथे, तेन बताओ। उर्दू शब्द ऐसे शब्द है ना, उर्दू भाषा ऐसे भाषा है, ओकर हर शब्द के तलफ्फुज अलग है, है ना। हमन लिखथन जरूर देवनागरी में, लेकिन ओखर बोलना, ओखर तलफ्फुज ही अलग है। तो जब तक वो भाषा के तलफ्फुज नहीं आहे, तब तक वो अल्फाज ला उपयोग करे के कोई मतलब नहीं है, ठीक है। जब बोलेच बर नहीं आए, वो बात ला काबर बोलना लिखना यार, सीधा सीधा बात। ठीक है, तो अब देखो मैं कि नानपन के तैं मोर आशिकी। अच्छा, पहली बात तो ये है कि नानपन के तैं मोर आशिकी और चांदनी तैं दिल के तृष्णगी। तो तृष्णगी जो शब्द है, वो तृष्णगी शब्द कुछ नहीं होय, कोई तृष्णगी नाम के शब्द मिला भी नहीं तोला, गूगल में खोज ले। शब्द होथे तिश्नगी या तृष्णा, जो तृष्णा ला ही उर्दू में तिश्नगी कहे जाथे। तृष्णगी नहीं है, ये तो एकदम उर्दू और हिंदी दोनों में, छत्तीसगढ़ी मिला के या हिंदी मिला के ऐसे शब्द बना दे गिस, दो अलग अलग शब्द ला मिला के तृष्णगी बना दे गिस। तो तृष्णगी सही शब्द नो है। तो ये चीज लगा, यही गलती होथे जब कॉपी करे के कोशिश करो या मतलब ज्यादा स्मार्टनेस दिखाए के कोशिश करो, तो ऐसे गलती होही। समझ में आ गई? ओकर बाद दामिनी तैं बन जा संगिनी, ये सब इसने मतलब कोई मतलब नहीं है लाइन मन के, ये सिर्फ तुकबंदी के लिए करे गए हैं, है ना। दामिनी तैं बन जा संगिनी, दामिनी के मतलब का होथे? बिजली। अब वो लड़की ल दामिनी कहाथे, ठीक है, मैं समझ गया, लेकिन मतलब जबरदस्ती वाला लाइन है, है ना। अब पहली नजर म तोला साथी अपन मानेव रे, मन के मंदिर म तोला देवी जैसे पूजेव रे। ये दोनों लाइन जो है इतना बेहतरीन है और इतना बेहतरीन गाए हे नितिन भैया, इतना खूबसूरती से गाए हे ना, मतलब एकदम दिल में उतर जाथे एकदम। क्या दर्द के साथ गाए हे, बेहतरीन। नितिन भैया, बार बार सलाम है, एमा जेन सुर लगाए हो आप उखर लिए। और ओकर बाद, और एमे बहुत अच्छा गिटार भी बजे हे, बहुत अच्छा गिटार बजे। लाइन जैसे खत्म होथे, ओकर बाद जोन गिटार के पीस आथे, वो बहुत अच्छा, बहुत दिल ला वो भी बहुत छू जाथे। तो खूब, वैसे तो पूरा म्यूजिक बहुत अच्छा है। रात दिन सुबह शाम, रात दिन सुबह शाम सपना तोर देखेंव रे। ये सुबह शाम शब्द जो है ना, ये भी हमर छत्तीसगढ़ी शब्द नो है, है ना। तो एला भी ध्यान देव, बार बार मैं टोकहूँ मैं हा ये शब्द मन के लिए। सपना तोर देखेंव रे, ठीक है। कतका मया करथंव तोला, आज मैं ह जानेव रे। एमा ठीक है, देखेंव रे, जानेव रे में ठीक है, तुकबंदी बर्दाश्त करे के लायक है। ओकर बाद है, आके मिटा दे बेचैनी। ये फिर बेचैनी शब्द आगे, ये बेचैनी शब्द भी उर्दू ही है, तो ये शब्द मत यूज करो। और पद्मनी मया के बंदगी और मोहनी तैं बन जा संगिनी। अब पद्मनी मया के बंदगी, ये तो एकदम निरर्थक ही है, है ना। पद्मनी मया के बंदगी, ये बिल्कुल ही नहीं, कुछ अर्थ ही नहीं निकलत है वो लाइन के। अब मोहनी तैं बन जा संगिनी ठीक है, पहली जैसे लिखे इस अंतरा मुखड़ा में वैसे। ओकर बाद दूसरा अंतरा आथे कि बीत गे कई मौसम हा तोर इंतजार में, यहाँ पर में को ध्यान देना है कि तोर इंतजार में। ओकर बाद अधूरा तो दिल के संगम कर ले तैं, कर ले इजहार तैं। तो यहाँ में और तैं के जेन तुकबंदी करे कोशिश की, ये भी बहुत खराब, बहुत गंदा लगथे कि बीत गे कई मौसम हा तोर इंतजार में, अधूरा तो दिल के संगम कर ले इजहार तैं। तो ये तैं और में में कोई तुकबंदी नहीं करे जाए, गलत है ये, ठीक है। और एमेर नितिन भैया ला ध्यान देना चाहिए भाई। नितिन भैया तो पढ़े लिखे आदमी यार, वो काबर इसने गाना मन ला गा देथे या बिना सुधरवाए काबर गाथे, ओला नहीं समझ में आए कि में और तैं में तुकबंदी नहीं हो सके। तो ये चीज ला नितिन भैया ला ध्यान देना चाहिए। और सावन के बरसा जैसे नैना मोर बरसथे वो, तोर याद के चिंगारी दिल मा सोला जलथे वो, है ना। तो ये में बरसथे वो और जलथे वो भी ठीक है, तो चलो ठीक है। फिर भी अगर बरसे वो और जलथे वो कर दे रहितिस ना, तो ज़्यादा अच्छा तुकबंदी होतिस, है ना। बरसे वो और जलथे वो में, बरसे और जलथे में तुकबंदी अच्छा होतिस। काबर मीटर के बात कहाथंव मैं, ठीक है। तो ठीक है। और ओखर बाद का है कि छाए हे मया के बेखुदी, तो छाए हे मया के बेखुदी, ये बेखुदी फिर आ गए वही उर्दू वाला, उर्दू के मोह। मैं कहता हूँ भाई बुधराज जी चौहान, अतेक उर्दू से प्रेम है तो गजल लिखो ना यार, ये छत्तीसगढ़ी में क्या कर रहे हो आप, गजल लिखो। तो सजनी तैं नहीं तो कुछ नहीं, सजनी तैं नहीं तो कुछ नहीं, मोहनी तैं बन जा संगिनी। तो ये गाना अब यही में खत्म हो जाथे, लेकिन ये गाना ह बहुत बहुत अच्छा गाना है, बहुत अच्छा लिखे भी है, लेकिन जो शब्द मन के इस्तेमाल होए है वो बहुत गलत तरीके से, गलत जगह पे होए हे। मतलब ये छत्तीसगढ़ हरे, छत्तीसगढ़िया भाषा ला हमला समृद्ध करना है, ना कि हमला उर्दू ला अहमियत देना है। उर्दू ला भी बरोबर के अहमियत देना है, लेकिन उर्दू ला उखर जगह गज़ल में है, उखर जगह स्थान अलग है, ओला यहाँ घसीटो मत। समझ में आथे? हर चीज़ के अलग स्थान निर्धारित है, वो हा वहीं शोभा देथे। ठीक है ना? अब समझ में आ गे? अब टोपी ला, जूता ला तो सर में नहीं पहन सकस ना, और टोपी ला पैर में नहीं पहन सकस। तो वैसे बात है कि छत्तीसगढ़ी शब्द गाना मन में उर्दू के शब्द ह मजा नहीं दे, और गज़ल में जाबे तो ओमा छत्तीसगढ़ी ह मजा नहीं दे, ओमा उर्दू ही मजा देथे। हर विधा के अलग अलग नियम है और अलग अलग तरीका है, अलग अलग अंदाज है, अलग अलग शब्द है कहे बर। ठीक है, तो ये चीज ला समझो, कम से कम छत्तीसगढ़ी के सत्यानाश मत करो भाई। गाना अच्छा है, नितिन दुबे जी बहुत बहुत बधाई हो, आपके गाना ल बहुत वो मिलत जात हे, का बोलथे, व्यूज। तो मोर आलोचना करना है ओतेक मायने तो नहीं रखा है आप मन के लिए, कि जब मिलियंस व्यू है तो एक झन मुकेश सिंह के कहे से का फर्क पड़ जाही। लेकिन अतका बतात हूँ कि आने वाला भविष्य ह छत्तीसगढ़ी के फिर नहीं रही, आप मन ल ही बहुत पछतावा होही कि एमा हाथ पाँव आपे के रहिस। ठीक है ना? तो मैं अउ बाकी जिन गीतकार है, रचनाकार है और गायक है, ओमन ला मैं कहना चाहता हूँ भाई, कम से कम ध्यान दो इस चीज़ में कि हमर छत्तीसगढ़ी ला मत खराब करो। और आप मन ला मैं पर्सनली कभी व्यक्तिगत बात होही तो मैं जरूर बताहूँ कि मैं अतेक छत्तीसगढ़ी के लिए काबर जीव देवत हूँ, है ना। वो दर्द जो मोर सीना में है, ओला मैं आप मन से बयान जरूर करूँ जब मिलहूँ आप मन, ठीक है। तो सबो दर्शक मन ला भी एक कहना चाहूँ मैं कि मोर चैनल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर लो, मया दुलार बनाए रखो और छत्तीसगढ़ी ला ही अपनाओ, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी चलन दो, ये उर्दू हिंदी ज़्यादा मिक्स मत करो भाई ओमा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।